मोर जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो सब बने बने संगवारी हो, तो महूँ बढ़िया हूँ। अउ आशा करथौं आप मन भी बढ़िया हो। तो आज हमन बनाबो मूंग के सब्जी। तो संगवारी हो, देख सकथो, मैं रात को भिगोए रहेंव एला, अउ अभी एला मैं धो के रख डरे हूँ, अउ पानी भी झड़ गे हे। चलो एकर तड़का लगा लेथन। तो तड़का के लिए मैं एक ठो टमाटर ले हूँ संगवारी हो, छोटे साइज में, अउ वही साइज में प्याज हेबे, अउ थोड़ा से मीठा लीम हे, चार से पाँच लहसुन हे, एक ठो हे हरा मिर्ची। त तड़का ला मैं घी में लगाहूँ संगवारी हो, 2 चम्मच के पुरतन मैं घी ले हूँ। घी ह गरम हो चुके हे संगवारी हो, अब मैं डाल देथौं प्याज, लहसुन अउ ये हरा मिर्ची ला एक साथ। त ज़्यादा तलना नहीं है संगवारी हो, अब मैं एमा डाल देथौं टमाटर ला। थोड़ा थोड़ा मसाला है संगवारी हो, तो आधा चम्मच हल्दी हरे, आधा चम्मच नमक हरे, आधा चम्मच धनिया हरे अउ आधा से भी कम मिर्चा हरे संगवारी हो, तेला मैं डाल देथौं एमा। 50 ग्राम मूंग हरे संगवारी हो, ओकर हिसाब से आप मन मसाला ले लेना। तब मैं एमा डाल देथौं अब हमर मूंग ला। आप मन चाहो संगवारी हो तो आप मन ह कढ़ाई में ही पानी डाल के एला अच्छा से होन दू, लेकिन मैं ह एमन ला कुकर में चुरोहूँ संगवारी हो। अगर आप मन कढ़ाई में चुरोना चाहत हो, कढ़ाई में भी चुरो सकत हो। कुकर में डाल रहे हूँ संगवारी हो, अउ मैं एमा 1 गिलास पानी डाले हूँ, तो आप मन ह चेक कर लेना, कम से कम ये 2 अंगुर से एक कनिक उपराहा रहना चाहिए, तभे हमर ये अच्छा से गलही। अउ एला दो सीटी से ज़्यादा मत करो संगवारी हो। अगर आप मन कुकर में करत हो, कढ़ाई में करू तो बीच बीच में चेक कर सकत हो। अगर कुकर में डालत हो संगवारी हो तो दो सीटी से उपराहा मत करू। तड़का के लिए तैयार हो गए संगवारी हो सामान ह। तो ये हरे दो काली मिर्ची, तीन ठो लौंग हरे, एक ठो इलायची हरे संगवारी हो, ये सरसों जीरा हरे, अउ ये हरे हमर तड़का के जान, लाल मिर्चा जरूर से डालू संगवारी हो। अउ ये हरे मीठी पत्ती, अउ एक ठो प्याज हरे बड़े साइज के संगवारी हो, अउ ये हरे चार से पाँच लहसुन के कली, अउ अदरक नइ हे तो मैं ह सौंठ के पाउडर डालहूँ। तो चलो स्टार्ट करथन। तो मैं ह बघारत हूँ संगवारी हो एला तेल म। तो आप मन घी में भी डाल सकथो आप मन ह, तो मैं तेल में करत हूँ, घी पहले से ही डाल चुके हूँ तेखर बगैर। सरसों, जीरा, लौंग, इलायची ला मैं एके साथ डाल देथौं संगवारी हो। अउ ये हरे संगवारी हो हींग, अगर आप मन डालना चाहो तो डाल सकथो, लेकिन दाल म हींग बहुत ही अच्छा लगथे। अउ ये हरे मिर्चा, अब डालबो एमा प्याज, अउ ये हरे लहसुन। अच्छा से बढ़िया से भूनना हे एला संगवारी हो। प्याज बढ़िया से भुंजा गे हे। अउ ये हरे संगवारी हो आधा चम्मच हल्दी, आधा से भी कम मिर्चा, 1 चम्मच हेबे धनिया अउ आधा चम्मच हे हमर नमक। त देख के डालू संगवारी हो मसाला ला, हमर ह दाल में भी मसाला डला हे। आधा चम्मच मैं ह सोंठ के पाउडर डालत हूँ। आप मन के पास अदरक होही तो अदरक डाल लेना। अब बचे हे मेन चीज़, तो ये हरे दही हे संगवारी हो, ये बिल्कुल ताज़ा दही हरे, मैं रात को ही जमा रहे हूँ। अगर आपके पास ताज़ा दही नहीं होही तो आप मन नींबू डाल लेना थोड़ा सा निचोड़ के आधा, या फिर आप मन ह 3 से 4 चम्मच खट्टा दही ला डाल सकथो। मैं ह पाँच से छः डालहूँ संगवारी हो, 6 चम्मच डाले हूँ मैं ह दही ला। अब मैं डालहूँ मसाला म, तो बिल्कुल आप मन ह गैस ला बंद कर दो संगवारी हो, ओखर बाद एला डालहूँ। मसाला ह पूरा तेल छोड़ दे संगवारी, यानी कि तेल हमर, सॉरी, मसाला ह भुंजा गे हे। अउ देख सकथो दही भी नहीं फटे हे, तो बिल्कुल आप मन ह गैस ला बंद करके ही दही डालना संगवारी हो, और अच्छा से चलाना, ओखर बाद गैस चालू करना, तो आप मन के दही भी नहीं फटे। मूंग भी अच्छा से चुर गे संगवारी हो, चलो एला डाल देथन अब। मूंग ला मैं डाल रहे हूँ संगवारी हो, अब एला 5 मिनट तक बस एला पकाना हे, अच्छा से पक गे हे। बढ़िया से हो गे हे। मैं अब एमा डाल देथौं गरम मसाला, तो 1 चम्मच के पुरतन गरम मसाला हरे, बस फ्लेम ला बंद कर देथौं मैं। तो तैयार हो गया हमर मूंग के सब्जी हे संगवारी हो। तो देख सकथो कितना बढ़िया से आहे, हमर के कलर भी अच्छा है, दिखत भी अच्छा है संगवारी हो, बहुत ही सुंदर आहे। तो वैसे भी मूंग तो बहुत ही प्रोटीन चीज़ हरे संगवारी हो, बहुत ही पौष्टिक तत्व पाए जाथे। तो हमन ला अक्सर हमन ला मूंग खाना चाहिए संगवारी हो। तो मैं ह इस तरीके से बनाए हूँ, हमर यहाँ कच्चा मूंग ला नहीं खाए धरे एखर वजह से, तो साग के वजह से खवा जाही। तो अइसने बना के आप मन भी देखू संगवारी हो, बहुत ही अच्छा बनथे सब्जी ह, अउ बहुत ही अच्छा दिखत भी हे। तो विदा लेवत हूँ, अइसने मया दुलार बनाए रखू अब मोर वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।